जय जोहार संगवारी हो। आवव आप सब ला एक अइसन कलाकार संग मिलवाना चाहत हौं, जेकर कलाकृति आज पूरा छत्तीसगढ़ स्तर म छाए हुए। आज देखे ला मिलथे आनी बानी के हम रामधुनी, जस झांकी, लोक कला मंच जइसन अनेक धार्मिक सांस्कृतिक आयोजन म अद्भुत झांकी देखे ला मिलथे। अउ वो झांकी सामान के एक अइसन निर्माता हे शेष कुमार निर्मलकर जी, जोन आपके नजदीकी क्षेत्र डोंगरगांव मोहड़ म ओकर स्थान हे, जहां आके आप सामान देख सकत हव अउ अपन मन पसंद के सामान ओकर से बनवा सकत हव। जइसे झांकी सामान म ब्रह्मा जी के मुकुट हे, भगवान गणेश जी के विशेष रूप देख सकत हव, अउ संगे संग गदा भी हे, माता काली के हाथ भी हे, दुर्गा के हाथ भी हे, अउ आधुनिक आधुनिक अंदाज म, एक नवा नवा अंदाज म मुकुट देखे ला तको मिलथे, जेन ला अपन खुद स्वयं के हाथ से अउ बहुत बढ़िया मजबूत रूप से बनाथे। अउ इसे गणेश जी के विराट रूप घलो दिखावन आप ला। ले देखो, भगवान गणेश जी के विराट रूप। एक अइसन अइसन अद्भुत कलाकार, साथ ही साथ कवच घलो बनाथे, मुकुट घलो बनाथे, अउ लोक कला मंच म ढोल, मांदर, कौड़ी अउ राउत लौड़ी, अइसे अनेक प्रकार के सामान आप ला शेष कुमार निर्मलकर जी, जेन मोहड़ म अइसन बढ़िया बढ़िया सामान बनाथे, उहाँ आप ला देखे ल मिलही। अउ जइसन आजकल हमर स्कूल के लइका मन अउ बहुत से लोक कलाकार मन किराया म सामग्री ढूंढथे, त आप ला कहूँ चिंता करे के जरूरत नइ हे। ये सामान भी उपलब्ध कराही शेष कुमार निर्मलकर जी हर, तो आप एक बार जरूर विजिट करव, आवव हमर मोहड़ डोंगरगांव म अउ जम्मो सामान ला बढ़िया देखव अउ अपन मनपसंद के ऑर्डर दे के जावव, सेवा करे के अवसर देवव। धन्यवाद।